चारू ओरी पकड़ो तब में चूड़ी चूड़ी तन का बनाई एक रखो सकी दूरी हमें कितना ले बोली की होला बुवन के टोली लगता रे करबो में खाली फुसफुस करे डरे बम के करे जे हमर दुख दुख करे डरे बम के करे जे हमर दुख दुख करे डरे बम के करे जे हमर दुख दुख करे डरे बम के करे जे हमर दुख दुख करे जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो तो कैला चौ।